सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 26 जनवरी परेड के मुख्य अतिथि ब्राजील के राष्ट्रपति पूरा परिवार के साथे आगरा में ताजमहल के दीदार कैलन। ऊ वहां परिवार के साथे 50 मिनट तक रुकलन। शर्जिल इमाम के समर्थन में जेएनयू के कुछ छात्र सड़क पर उतर के लगौलन जिंदाबाद के नारा। शर्जिल इमाम के अबले पुलिस गिरफ्तार न कर सकल है। मुंबई, पटना, जहानाबाद, दिल्ली के पुलिस गोड़ हाथ अभियो मार रहल है। आफरीन बोललन, मुसलमान होवल कोई गुनाह है या का? आज हो सका है पड़ोसी राज्य झारखंड में हेमंत सोरेन मंत्रिमंडल के विस्तार। केरल, पंजाब, राजस्थान के बाद पश्चिम बंगाल पास कैलक सीएए के खिलाफ प्रस्ताव। देश के 12 अन्य राज्य में भी हो रहा है सीएए के विरोध। नसरुद्दीन शाह के बेटी हिबा शाह के खिलाफ पुलिस एगो मुकदमा दर्ज कैलक है। ऊ एगो मवेशी अस्पताल में जाके वहां के कर्मचारी सभे के साथे मारपीट कैलन हल। राहुल गांधी आज जयपुर में करतन युवा आक्रोश रैली। राहुल गांधी 30 जनवरी के अपन क्षेत्र वायनाड में सीएए के खिलाफ रैली करतन। अब जम्मू कश्मीर पुलिस सभे के शेरे कश्मीर मेडल के जगह पर जम्मू कश्मीर पुलिस मेडल भेटाए। नोएडा में जमीन विवाद के लेके किसान और प्रशासन के बीच हिंसक झड़प होए, जेकरा में एगो महिला एसडीएम घायल हो गेलन। खरगोन में यूरिया के भारी किल्लत हो गए है। ई चलते खरगोन के सड़क पर किसान अपन घरे वाली बेटा बेटी सभे के साथे लाइन में खाड़ दिखलन। सुकामा में नक्सली सभे 15 घर में आग लगा देलन। राबड़ी देवी 2 बच्छर बाद रिम्स जाके लालू यादव से मुलाकात कैलन। राबड़ी देवी के साथे उनकर बेटी मीसा भारती भी हलन। एयर इंडिया 100% हिस्सेदारी बेचे के तैयारी कर ले रखे। दक्षिण ब्राजील में भारी बारिश से 37 आदमी के मौत हो गए है। चीन के 17 शहर कोरोना वायरस से प्रभावित है। अगले 82 आदमी के मौत हो गए है। लूनर न्यू ईयर समारोह में उत्तर कोरिया के तानाशाह भी शामिल होलन। पूरे राज्य में शिक्षक पात्रता परीक्षा आज होवे जा रहा है। नालंदा इस्माइलपुर में कैल गेल नया थाना भवन के उद्घाटन। शिक्षा मंत्री कृष्णनंदन वर्मा डॉक्टर विश्वजीत कुमार नवीन के लिखल 2 गो बौद्ध साहित्य अष्टमी कुमार और अष्टांग योग के कैलन विमोचन। सीएए के विरोध में निकालल गेल 851 मीटर लंबा तिरंगा यात्रा ई गया जी के किरानी घाट, सराय चौक, जीबी रोड, पीर मंसूर, गांधी मैदान होते शांतिबाग पहुंचल। आज ढुंगेश्वरी पहाड़ी से महाबोधि मंदिर तक निकालल जाए पद यात्रा। नवादा हिसुआ के हिंदी और मगही के साहित्यकार शिक्षा प्रेमी मिथिलेश कुमार सिन्हा के लम्हर बीमारी के बाद मौत हो गए। ऊ मगही के विकास लेल बराबर लगल भिड़ल रहा हला। अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीकी विकेटकीपर डी कॉक विकेट के पाछे 45वां टेस्ट में 200वां शिकार करके ऑस्ट्रेलियाई विकेटकीपर गिलक्रिस्ट के रिकॉर्ड तोड़ दिला। 100 बच्छर के हो गेलन वसंत राय। ऊ 1940 ईस्वी में पहला क्रिकेट के टेस्ट खेललन हल। कोरोना वायरस के चलते चीन में न होए फेड कप। अब फेड कप काजिकिस्तान में करावल जा सका है। और जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली एनसीआर में रात खनी रुक रुक के बारिश होए, जेकर असर एनहू पड़ गए। सवेरे बदरी से भरल आसमान हल और बूंदा बूंदी भी शुरू हो गए। सरस्वती पूजा में पानी बरसे के उम्मीद है। पानी बरसला के बाद ठंडा बढ़ल। अपने साथ बच के रहते थे और चली चली एक बार फिर से भूलेटन काका के अपने सभे के राम राम।